सरती पुगाणी होंगी। अरे हंसी खेल नहीं से, 16 सरती पुगाणी होंगी। हंसी खेल नहीं से। ओए मेरी गैल्यां ब्याह करवाना, मेरी गैल्यां ब्याह करवाना, धक्का पेल नहीं से। 16 सरती पुगाणी होंगी। हंसी खेल नहीं से, 16 सरती पुगाणी होंगी। हंसी खेल नहीं से। नू कहने लगी, सुन, अगर तू मेरे साथ में सचमुच शादी करना चाहता है तो सुन मेरी कैसी कैसी डिमांड है, मेरी कैसी कैसी शर्त है। कदे तू नू सोचता हो कि शादी के बाद मैं मौज लूंगा, यो मेरी सेवा करेगी, तो भूल जा। सुन, पहली बात के माध्यम से के बताण लगी बोला। दिख जब कमरा में, अरे जब कमरे में आवेगा रे, जब कमरे में आवेगा, तेरी कुर्सी मेज बिछाऊं ना, सहज सहज पां टेकूंगी, कदे भाज के तेज बिछाऊं ना। तेरे आराम करण की खातर सतरंग सेज बिछाऊं ना, पिलंग और गलीचे मैं तेरी करके हेज बिछाऊं ना। पिलंग और गलीचे मैं तेरी करके हेज बिछाऊं ना। जिन तिल्लां में ते काढ्या चाहवे, तिल्लां में ते काढ्या चाहवे, तिल्लां में तेल नहीं से। 16 शर्तें पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्तें पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं से। गोरी है कलैया, ओए होए। बुला दे मुझे हरी हरी सुनिया। गोरी है कलैया, बुला दे मुझे हरी हरी चूड़िया। अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलैया। नू कहने लगी, अभी तो मेरी ये दो चार शर्त हैं, अभी तो मेरी बहुत शर्त बाकी हैं। नू कहने लगी, सुन, कदे तू नू सोचता हो कि अब मेरा ब्याह हो जाएगा, मेरी लुगाई बन जाएगी, तो मेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाएगी, फुलके खिलाएगी, फुलके। बहुत अच्छे भावना। तू भी खाता होगा फुलके? देख क्यूकर देख रहा। शादी हो गई आपकी? होगी? और? देख ले, कदे घर जाके देख ले, कदे कोई और फुलके खिला रहा हो उसे। ना, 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 फिर की नहीं करे वो, यो झुनझुना दे के आ रहा है उसने। नू कहने लगी, सुन मेरी बात, मैं तेरे गेल में और कैसी कैसी शर्त रखूंगी। और के कहने लगी? जब भोजन जिमण आवेगा रे, भोजन जिमण आवेगा। मैं लेके पंखा डोलूं ना, मोरा सर पे रखणी मणी ते पहले बाप का कोन्या। जुणसा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। तेरी टूटी गोडी रो बांस लिकड़ रहा, टूटी गोडी बांस लिकड़ रहा। तेरे सख्त स्केल नहीं सै। 16 सै ते पुरानी होगी, हांसी खेल नहीं है। 16 सै ते पुरानी होगी, हांसी खेल नहीं सै। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, अगर शिकायत तुम्हें हो, हमसे गिला करो, हमसे मिला करो। मैंने भी प्यार किया है, हाँ, मैंने भी प्यार किया है। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, पर तुम गिला करो। मान गए उस्ताद, मान गए। बहुत अच्छे सोटी वाले भैया विनोद कुमार शर्मा, बीएसएन हमीरपुर। जी हाँ, विनोद कुमार शर्मा 50 रुपए देते हैं, हम भाई साहब का धन्यवाद करते हैं। और कहते हैं प्रेमी सज्जनों कि इस दुनिया में, इस पृथ्वी पर जिसका भी जन्म हुआ है, कहते हैं कोई ना कोई, हर इंसान किसी ना किसी से प्यार जरूर करता है। कोई अपने माँ बाप से प्यार करता है, सबसे पहला प्यार इंसान का उसके माँ बाप होते हैं। जो अपने माँ बाप से प्यार करते हैं, मैं चाहूंगी एक बार उनके नाम की जोरदार ताली बजा दो, दोनों हाथ उठा करके। जो अपने माँ बाप से प्यार करते हैं, क्या बात है, अपने माँ बाप से तो सभी प्यार करते हैं। और जिनकी शादी हो गई है, जो अपनी पत्नियों से प्यार करते हैं, एक बार वो बताइयो। अरे, तू तो रांडा दिखे, तू भी प्यार करे। हेलो। देख, मेरा ताऊ नू कह रहा, मैं भी प्यार करूं। अच्छा ताऊ, नू बता, ताई जीवे? जीवे। ताई है या गई? ताऊ, कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। हेलो। हाँ जी। ताऊ ने खाया कोनी, ताऊ ने तो लाडू फोड़ राख्या है। अच्छा। हाँ। आपको कैसे पता? मेरे ताऊ, मैं जाणू हूँ। अच्छा। आइए प्रेमी सज्जनों, नू कहने लगी खांडेराव परी कि सुन, तू अगर मेरे साथ में शादी करता है तो ये अगर मेरी शर्त सुन करके अगर तू मेरे से शादी करेगा तो तेरे से बड़ा कोई मूर्ख इंसान नहीं। नू कहने लगी, सुन, अब ये लास्ट की बात सुन ले मेरी, अगर ये शर्त तूने अगर मेरी मान ली तो 100% मैं तेरे से शादी, बिल्कुल तेरी नहीं, मेरी शादी यहीं हो जाएगी। नू कहने लगी, कौन कौन सी शर्त है? लास्ट बात के माध्यम से कैसे मांगे राम जी ने, के बताया गुरु जी? ओ बेटा शेली जी। देखिए, 1600। तेरे 16 शर्त पुगाणी होंगी, 16 शर्त पुगाणी होंगी। दूर का साथी करूं कोन्या, कहूं बीर मर्द की, बीर मर्द की हुया करे उसी कुभाती करूं कोन्या। ओढ़ूं पहरूं सिंगर के ने तेरे हाजिर गात करूं कोन्या। तेरे लक्ष्मी चंदी दिखे, लक्ष्मी चंदी पैज की पूरी, कदे पहले बार